ಒಳ್ಳೆ ವಿಷಯ ಪಾಡಿಗೆ ಕೊಕ್ಕದಿಲ್ಲ ಜಾತಕ್ ಬಾಯ್ ಕಲ್ಚೆ ನೀ ಬಟ್ಟಲೆ ನಿಂಗುಚೆ ताडीक लव केला काही चिरीक लव कसं केली गो लव केलं कसं केलंय लव केलेलं गेलो तुला ऐकून वर्डिक जाऊन चंद करून वाटले दिले तांगेल सुख आमगेल संतोष नव्हे असतो तसं नाही हन्नी पेटेला नव्हे घाल घेऊन पळयता एक वेळा मुक्तान कसं रयसूचे मुक्ताला कशी एक म्हणतो हा मन चंद दिसता घाल नेता इथे पडली इथे ओके या इथे उठांत्रा पूजा आहे ना पाया दुखती ते कसं करचू म्हणून कळला ओके याची अयो तर तुझ्या जाय नाही ते ओके या हा ಕೊಂಡಿ ಬೇ ನಾ ಬರ್ತಾ ಇಲ್ಲ अयो समू कसं कोण घेतली गो या कसं कोण घेतली तू आता अयो रामा आता कसं कोण का ये रामचंद्रा तू कुक्कांची कशी आ म्हणला दुखती ते डायट कर गो वॉकिंग कर गो थोडे सपोर्ट जाता म्हणून या इट्टा पडवाण शाण वाटले रे ग्रेनेड टाकी म्हणून अयो रामचंद्रा कशी उरती का पाय उरवी गो जाय ना गो अयो जोर करू नका तिथे दुखता अयो देवा ये कुठे वाण कोणाला अवकाशीले ये देवा नाकी ते मक्कनी कुठे वाण देवा ए देवा दुखी आणि जयशिवाय ಮತ್ತೆ ರೇಖ कोणे बुक दवरनो एक सर्कस करची मग काजी ऐकत ना होय कुठे वाण नाक कशिलीते आणि नाक मक्का आता डॉक्टरांनी सांगितलं कळलं ना सगळं क्रॅक काही काय जायना थोडे दिवस रेस्ट करी कसले काम करची नका कळवा जाय तिथे आणि ती कुठे वाढे नक्कीच मक्का आणि कसं नाही मग त्या ರೇಖ बुक दवर जंपूच मळारी दुखी बैस उद्या जाऊ जायला किती इथे जाऊ थोडे हा थोडे निघते आता तू उद्या घेऊन ये तिथे जाय तिथे घे उद्या बी अयो दुखी ते काय जाईना रक्ता कसं कस करतो म्हणून कळलं त्याला बँटाकडे ना आशिलो मग जाय वय मग एक गड अंगडीन पुरसत ना येताना तुम्ही हळलेले गाल रब्बिया म्हणून दिसली मक्का तक गाल घेतलं त्याच्या इतरात पिटेल कुठे वाणे गेली कसं करते असे मुळावले लावाय उगा ती मग सोंदाकाची ते हुशार देता चंदू बायो चंदू ಯೋಗ ಉಂಟಾ ಹಂಗಸತೆ अयो देवा ಹಂಗಸತೆ मी ಹಂಗೆ अरे कसं जन्मे कसं जल सुकुमारी कसं त्याला म्हणून कळलं वय पहिल्या बँडेज पळताना सांगावं ते वापस हवंय हो कसं जल्लंय काय ना गो कसं की बुक माते दवरनो कुठे वाण घालनो सर्कस केलेल्याची अवस्थी मग एक गड ते अंगडी पुरसत ना इगेल पुरा असेल काम मसकड होगी गुण जत्तर गो सुकुमारी जत्तले काय याच्यात काना गो सुकुमारी तू फुल्ल रेस्ट घे खाण जेवण पूरा आव्हान दिता चंदुल मठ आवस चंदूल मटा हावस म्हणरी हाव काही वच्चाय मटा वचकवे तशी कसं म्हणतो गो सुकुमारी हांव तू काय चंदुके दोग जनके ओटू हाण दित म्हणे काय नका ते बाहेर अरेंजमेंट करता ते रंगाल वाटला दिसता ती काय तू कष्ट आणि वाम टाइम घेऊची नका आमगेल कधीर अय्यो कसं म्हणतो रे चंदू हा विंगर जलवे तुका मग कसं वामट तशी नाही गो तू काय करकड काम ना मॅ आमगेल कधीर कसं वामट घेता म्हणून म्हणाल आमक सिज्जेलेल्यान तू तुमकां
दिवची रे म्हाका कसं नाही वावट ना वाटला बा त्यांनी रंगाल हॉटला झाडे टाके काय ना गो सुकुमारी तुझी के नुतर रेस्ट घे तैकिले आंबड हाडला पडे खायची आ पूरा अरेंजमेंट करता हाण दिवचे वरचे पुढे तू याच्यान काणा का हांव येता बाय चंदू बाय सकू तो डोक बुदी हांव च्या करून आनी हाडटा तशी आंबड खावया काय याच्यान काणा का जाय थंय तो पुणे काय की खरखर हे कर ರೋಗಿ ಬಯಸಿದ್ದು ಹಾಲು ಅನ್ನ ವೈದ್ಯ ಹೇಳಿದ್ದು ಹಾಲು ಅನ್ನೋದೆಲ್ಲ ಈಗಿಲ್ ವಯ್ಯಾರ ಕಾಯಿ ಸಂಕ ಮುಣ್ಣ मग कसं नेहमी गेल पाहिजे दुखीच कर ना गेले एक वाढ कर खरं हॅलो हा चैत्रा नाही देवा हॅलो अम्मा कशी आहेस तू अंदाज मग फोन येईल पाया लागून घेतला ते कसं ती वय मात्रान पुरा घेतच नव्हतो मग हम टेन्शन जातस पाया दुखेस वय मात्र नी घेतल्या चौकूच्या आणि जाय नको देवा कसं पुरचे हा तुक व्हिडिओ पेटयला पळोचा करूक नाही तर अन्नाने मग किती सवय म्हणना गुणे सवय म्हणकी सवका वय गो चैत्रा पाया दुखी पुणी सैसून घेत हाव त्या मुक्ताल कर नाही पुढे पुणी 2 वेळा येत शिलगो दिसाक आता 4 वेळा येता एक महिनो जाणी तिने येऊन मी गेले पाय मोड गेलो कंची गडी राहिली की ती आम्ही भाड्या घराक भट्टाला एक कोणाला की जात दको का 7:30 नि जेव लागला की म्हणून मक्का हो तू ह्या पुरा सर्कस त्या मुक्तमय दकोच कतीर केला जाय शिवे तू ह्या पुरा तर कसं की करू वचून कसं की जल्लो गोकुता मग मी गेला अन्ना वैर गोर्ती नंबिकस तू इतले वरस अन्ना लोटस इतले वेतो अन्ना करतकोन घेतले मान तुका कितले केअर घेत कितले चंद कोण घेतो मग गोतस नाही अम्मा त्या डॉक्टरांना पायया प्लास्टर नाही तुझा तोंडा प्लास्टर घाल कशी ना तू गेला अन्नाले प्रवचन जल्ले आता तू गेलो पास सुप्रभात सूर जलवे पुरा जन शौचाक मक्का मी गेल जीवा तू कसं येतो म्हणून तळमळ तुमका कळतं वय वस्ते कडे दवरी फोन दवर तावा अयो वा पाऊस का म्हणून लेखलंय पाऊस येतो तू हो चंदू तू काय पैसला मुक्त तर पाय सरली वा कवचा म्हणून लेखलंय पाऊस येतस रे वय आत्ता सूर झालं सुकुमार कशीस सुकुमारी आरामस गो नाही गो मुक्ता बळा बरे तू कितले चरडूंग गो हांव पयरी निमगू का म्हणून लेखिले मागीर आमगेल घरकडचं गोंधळ जाल्यार गोतूच न्हू तुका त्या कान तू विसरून गेल म्हाका कितले गो तुका चरडू हा म्हाका 2 चेडू रे एक चेल्ली एक चल्लो 2 जणी परगांवा सेटल जल्लीच हो 2 चरडू हा न्हू पळयतन चडलं गो लायकोन मेंटेन केला तशी पळयल्यार तू काय उणी ना तू लायक मेंटेन केला पोट मातशी काय फुगला रे पक्का विषय उरलो ना की तू ती गेल वारांत 5 दीस उडदा काण खावन ते उडदा पशी चढ मे गेल पोट फुगला कसं सांगतो रे तू सुकुमारीन जेव्हा ऐकलं रस पण कोपचली कळलं देंग गो मुक्ता तू इत्ते आमगेल व्हॉट्सअप ग्रुपाना हांव कोणालागी कॉन्टॅक्ट करणार रे पडीक जर पुरा गांव भोंवत आशिल्लें हांगेले ट्रान्सफर जॉब न्हय म्हणलें की ती सुरेखा पुराणीक सुदर्शन हेगडो श्रीनिवास प्रभू तांणी पुरा मेळटा की तुका काय आसत तांणी पुरा अयो सुदर्शन हेगडाल कसन काणी सांगची तुका तो आत भयंकर फेमस जाला हे पत्रड पुरा जनन कोर्न गाल्नो पत्रड घेऊन गेलो तेज भितर गेले मशिंगा संगे आंबाडो मशिंगा संगे पल्ले आंबाड कोर्न आण घाल्ला गो कसो फेमस जाला गो तुझो व्हिडिओ फुल्ल व्हायरल अय्यो तो सुदर्शन हेगडो रे हांव पळयना ते व्हिडिओ तो म्हणू कळिना चेंज जाला मस्त
वय गो पळ मस्त व्हरायटी पुरा असतांतू तुका आज ऍड करत पळ गम्मत जाता टाइमपासाक बाकी पळ जीवा उगण जाता आनी कसन त्यांची करचे हांवें आनी हांव येत गो तरी चंदू म्हाका जीव लावचे आसा येता आनी जोर जळा चकत गुंडा सुद्धी खबर ना बाई अम्मान पडणार ऐकून मग रात पण नीद येईल ना तशी अम्मा पळून वच्चा म्हणून सांगून येईल हंगे फ्रेंड्स ಹೇಳ್ತಿದ್ದೆ ಎಷ್ಟು ಹಂಗೆ ಲೊಟ್ಟು ಪಾಯಿ ವಚ್ಚೆ काय ना एक वाजता पाहिजे येस ना मागू कशी गेली राबना हातपाय धुवून येतात ती बाहेरच्या नाही येणार जीवा उगणे येऊन गेलेली बंडा माई अय्यो कसं गाव कितले दीस जाले तुका तू खेळनाशी आज तुका लाड पण खेळच्या मी त्यात कशी समाचैत्र कसले कितली काळ जाली गो देवा पळयनशी आराम असा ना कामानी कशी जाता हा जाता वाट ना घरकडे बसून करतात ना आता गुरु काही आपण अडी येशील मग ना ताली मस्त बिझी ताले एक नवे प्रोजेक्ट असता ह्या वारान तू फिनिश करपा म्हणून साठी तर नेक्स्ट जो पळयतात तांणी मागीर हें अशें एकू जाल्यार एकू न्हू फ्रेंडाक अरेंज करून पेटयल्या वचून यो म्हणून सांगून रब्बत एक 4 दिवस विचार ಅಮ್ಮ ನಿದ್ದಲ್ಲವನ್ನ ಆಸು ನಿದ್ದು ಹತ್ತು ಜಗೋಶ್ ನಕ್ಕ ಮಾಗಿರ ಅಮ್ಮ ಐದು ಪಡೆದ ತಿಂಟು ಸೀದಾ ಇರ್ತಾರೆ ಆಸು ಮಾಗಿರಿಂದ ಅಮ್ಮ अजा आतुक मस्त मिस केला जा अम्माक हंगे म्हणलं अम्मा हंगेना तिक सोव ಹೋಗದೇವಾ ರಾತ್ರಿಕ್ ಓಡ್ ಬ್ಯಾಟ್ ಕಂಡ್ ಮಾರಿ ಅಮ್ಮಗಿರಿ ಇತ जल्दीक वाजाला चाडी सांगू नो आत खुशी जालास का नवा आजान सौदारी कुमुटे कर जा ಜಾಯ್ತು ಬದೇವಾ ಉಪ್ಪು ಮುಟ್ಟೆ ಕತ್ತ ಉಪ್ಪು ಬೇಕಾ ಪುಕ್ಕು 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 ಅಯ್ಯಮ್ಮ इथे अम्मू उरलेला म्हणकी जातस मो आणि कसं ना अम्मू आईले गो अयो अयो अम्मू इल्वे अयो देवा राबो उठ नको अम्मी येत ती जल्दी अयो मी गेला होगी देवा फोटो लुटाईल देवा अम्मा इल्वे कुयसम्मा हे कांचन जागोची ना मका वे आपै अम्मा आपै देवा अम्मा अम्मा कशी आसा आईली गो पुता चैत्रा असो हांव पडलें नेवनार पूण तूं म्हाका पळोवचें आयिल्लो नवे असो हांव पळयला म्हण कितें जालें खुशी जाली गो देवा आमी गेल देवा पळोवन राबो एक वारो ना मा हंक बिझी आसा ती पायी वचचे हंगे फ्रेंडाक ಹೊಟ್ಟೆಗೆ हांगा बैवे असो तेश पुणी आयिल्लो नवे एक दिसा पुणी खुशी जाली म्हाका आणि अड्डीना म्हणया फोनार वचराबल्या आणि हंगा संगीत मी गेले हग्गिले मुत्तिले पुरा सुटकिल्ले तुम्ही ओपास अम्मा किडे ना चला जायना गुंडी राबतो न्हू देवा तू एक वारो चंदू आशिगो चंदू माय म्हणून सोयरेले ना बा मिगे नाती गो मिगे दूर हा वैवे अत्ते गेले बेंगलोर हा हा हांव सुकुमारी कुंदेन चटणी घेवन आयली हॅलो मुक्तमा
माय कशी आसात तुम्ही? हा आम्ही आराम असायची. तू कशी आहेस गोचंडा? हा आराम आसा. चैत्र मिळेल नवरे नाव. वय चैत्र. हा बाबू हांव तुमगेल खातीर मात्र हाडलेले उंडी. चैत्रा तुम्ही वैरी ये गोतांनी पिवच्या का हांग टेबलाक दवत रे चंदू तुम्ही पियाची. जाय तू. आजा आजा है कौन आजा ती मुक्त माई म्हणून ती एक मम्मा वरीच गो. माके मम पूरा जाने मम नक्का तू एक मम्मा मला वरी उलवच सुट केला न्हय. यो खेळू वचा. पळ गो चैत्रा ते चरडा आशिल बुद्धी तुगे नाना ना तेदन येत एक बुद्धी तुगे नाना कसं म्हणता म्हाका? आणि कसं गो अम्मा तू रेस्ट घे डॉक्टरान सांगा ना म्हाका एक रोजर हांवें रेस्ट चेंज करून दे रेस्ट घेता. जाय तुका पुता बस बस तू आईले म्हाका खुशी दिला आणि उगी हुशार देता बस पुता रेस्ट घे समज. जाय जाय तू कसं घ्या ना अम्मा नंतर तोंडा बड्डे घालचे तिका रायकान जरा जायना तुका. आयदांग अशी किडोचे आमकां टाइमपास जेव करना दरकड दोगन आमी. ती दाखवा माते घेऊन पयसो नसता. ना गो थोडे वेळ मात्र मागीर समजत ती. पळयला तुम्ही न्हय तू चेतन न्हू मागीर सक्कू आनी कोण आस म्हाका. आजा हावा हो गो देवा तू मागीर प्राण गो पंगरा. का गो लाय जल्ला पड. मग तशी दिसत मग ते काय केल काढतस की कसं नाही. वय गो मुक्ता जायली गो सायकल काणू. आयला आयली जल्ला तरना काय केळीचे सोडू माने. यो ग वगी लेट जाईल गो म्हाका. आयली आयली हो चंदू वॉक करून येतस पण. चंदू हाय जायली गो मुक्ता सायकल काणू. जल्दी पे नाही सगळे ग तू घेऊन येतो की कोण लेखला. चंदू तू म्हणतशी बेल बमणा पळव का म्हणून हा नीट मिगलेच मानू. हो नमस्कार. चंद्रशेखर नमस्कार कसे असता तुम्ही. आम्ही आराम असत तुम्ही कसे असत. आम्ही आराम मुक्त केन्ना हांव म्हणतो असता चंदू तेव्हाच्या आता निंगीत असची म्हणून जाल्यार म्हाका पुरसाती मेळ्ळा. वय बा केदानी सांगचे आपण गो म्हणून. वरी आता म्हणल्यार कसं म्हणल्यार नवे ब्रांच नव्या तशी बँकान तू मस्त काम ताजे वयरी शिफ्टिंगाचे घर शिफ्ट करता आसतना तशी ते तुका सामान हांग काडूचे म्हणून काम वाट नाही बा आजी कोणी मेळ्ळीच ना. ही मागीर तुमगेर कॉलेज डेसाचे पुरे विषय सांगता असता. पयलीं आमी रामसमुद्राले शंकरलीची थंय म्हणलेली आमी कॉलेजा वेळार मस्त पुरे पार्टी केला गम्मत जात आशिल्ल्या म्हणून. गम्मत केला तुम्ही ना. ते कसं सांगते ते कॉलेज डेज म्हणून आमगे गोल्डन डेज आणि वापस कंडीत या वय कसले म्हणाची कॉलेज डेज बेस्ट डेज म्हाका तशी फ्रेंड्सार मस्त उडगा आसता असता. म्हणा बरी आता भाई सोऱ्या आम्ही अनेक पण खाल्लीत मेळ्ळे चंद्रशेखर. म्हणा बरी तुम्ही परा बसना आमच्या घरात जेवण आखी याचे दिसू परदे काय या परा जायत. ओके कशा गो मुक्ता. बाय. कशीच बाजी पायू आज ऊन आहे चिके मात्र घेतलं ना. वय वय चंदू चंदू हो यो गो मुक्ता. कशी आहेस सुकुमारी. आरामच म्हणून पत्रड केलेलो. सुकुमारी केदी जाय तू. म्हाका नाका बा कोरजू म्हणा कोरजू पान म्हाका नाका हांव पत्रवड काय ना. तेच ना गो ते लायक होईल पान तेरे पान ते. म्हाका नाका
खा रे चंदू बाई मग जात बा हांव येता बाय. बाय येत गो सुकुमारी जाय जे कसं कोणजू गो पुढे त्या राखून वारा दोन वेळा कोरून कातली आता कसं कोणजू आता म्हाका नेचे पत्रोड म्हणारी कोरजू म्हणा कोरजू तुका ताळे कोरजू नाही तुका पोट्टा कोरजू आवाज ताईलो पत्रड्या पर मोळेतच कशी गेला म्हण घे गो चैत्रा हांवें केलेलो समोसा घे रे चंदू खा रे अयो देवा बाबू यो तुम्ही खा तेवढं जायचं तुका आम्ही कॉलेजला त्या राजेंना कॅन्टीन वचचेशिल्ले बाई, एक दीस हांव 4 की 5 समोस केल्यार म्हाका पोट्टा बुकर येवनी थंय पुराजून वग्गी खावन जेवचिले आमी लय नारापचेशिल्लो वचून आमगे कॉलेजेर बारी गंमत गो चैत्रा खुशी ना माय कॉलेज दीस पुराचे नक्की गंमत आसता बाबा कसं दिवू एक समोस दिवू वे नाक वे नाक बाबू. ना देवा घे हॉर्लिक्स घे हा मग का नाही राज्याला खेळ काय ना तुका सकू दिला ना रे चंदू होय गो तवळी दिला ती ब्रेड आनी हें आशिल्लें तें खाता म्हणलें चाक बुद्ध इथे इथे म्हाका बाथरूम वचूं का